हरि। जय जय नारायण नारायण। दोनों हाथ आपरा ऊपर करो। हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। और देखो, कीर्तन में मायने नाचणो चाहिए, गाणो चाहिए, ताली बजाणी चाहिए, और जी नाचणा हो जरूर आगे आ जाओ, ताकि गायां री भी सेवा हो सके। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। हे भजमन नारायण नारायण हरि हरि। भजमन नारायण नारायण हरि हरि। राम नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। जय नारायण नारायण। मीठी मीठी ताली के साथ। हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण, दोनों हाथ ऊपर करके ताली के साथ, नारायण हरि हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। और वो कीर्तन चल रियो है। अबे सगळा जो विद्यालय रे मायने बालक पढ़ता है, कीर्तन गावण लागा। दोनों हाथ आपरा ऊंचा करो आप सभी और ताली बजाओ थोड़ा। अब अठे पाड़े गुरु महाराज आया और गुरु महाराज हाथ लगायो और वही गावण लागा कांई, जय जय नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि। भागवत नारायण नारायण हरि हरि। जय नारायण नारायण हरि हरि। जय जय नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि। कृष्ण नारायण नारायण हरि हरि। कृष्ण नारायण नारायण हरि हरि। और महाराज कीर्तन चल रियो है। अठीनूं हिरण्यकश्यप ने ठा पड़ी, आपरा सैनिकां ने भेजिया कि जाओ देखना स्कूल में कांई चल रियो है, गुरुकुल में कांई चल रियो है। और सैनिक आया और वे भी हाथ लगायो और वही हरु गावे, कांई गावे? जय जय नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि। भागवत नारायण नारायण हरि हरि। भागवत नारायण नारायण हरि हरि। राम नारायण नारायण हरि हरि। राम नारायण नारायण हरि हरि। भागवत नारायण नारायण हरि हरि। भागवत नारायण नारायण हरि हरि। और महाराज, अब आयो कुण? हिरण्यकश्यप। और के रुको, और कीर्तन बंद रेगो। आयो और सैनिकां ने, संड और अम्बक ने, हेंगा ने डांटिया कि थे ऊंधो काम कांई करो, भगवान रो नाम क्यों ले रिया हो? और प्रहलाद जी ने पकड़िया कि हेंगा ने ऊंधी आदत हिकावण वाळो थूं ज है। और पकड़ परा और पाछा पहाड़ माथूं गिराया, मारणा रा सब उपाय करिया, लेकिन जिनके रख सके देवकी नंदन, दुनिया करती उनको वंदन। जाको राखे साइयां और मार सके ना कोई, और बाल ना बांका कर सके जो जग बैरी होय। जीरा रक्षक परमात्मा है, जीरो बाल ही बांको नी रहे। अठीने पाड़े हिरण्यकश्यप री बहन आई, वा के भाई थे क्यों चिंता करो हो? थे क्यों चिंता करो? इने तो मैं ही मार देऊं, इने तो मैं ही मार देऊं, क्योंकि मने वरदान मिलड़ो है ब्रह्मा जी रो कि मैं रोजीना अग्नि हूं स्नान करया करूं। कुण कियो? होळका। होळका रो नाम कांई हो? होळका रो नाम कांई हो? होळका रो नाम हो श्रृंगिका। श्रृंगिका नाम हो होळका रो। वीने वो वरदान हो कि पराया पुरुष रो या कोई नर रो थारे पल्लो ही अगर जिण टाइम रा तू स्नान करे अग्नि स्नान और पल्लो ही थारे लागो तो तू भस्म हो जावेला। अब बालक भले छोटो ही रो, लेकिन है तो नर। बा ले गोदी रे मायने ने अग्नि शुरू करी, नावण लागी अग्नि रे मायने। और प्रहलाद जी तो नारायण बण परान बारे और होळका पूरी जळगी। बोले प्रहलाद जी महाराज की। जो आपणे होळी रे टाइम रे मायने नारियल ने कानी और वे एक वे बणाया करां, गोल गोल बणाया करे वीरा। हैं? हाँ, बड़बोलिया। प्रहलाद जी बण बारे आयग्या। और अब नाना प्रकार ऊं हिरण्यकश्यप प्रहलाद जी ने सतावे। और एक दिन गुस्सो आयो, तलवार निकाली के बता थारो नारायण कठे है? कांई कियो? बता थारो नारायण कठे है? के म्हारो नारायण घट घट में है, कण कण में है, हर जगह म्हारो परमात्मा है। सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरि जुग पानी। और केवता इमें है, इमें, इमें, तो भगवान के अबे मैं किमूं प्रकट रूं? कणे के कण कण में है, इमें है, इमें है। और कने एक थंबो है, मोटो थंबो हो, खंबो। हिरण्यकश्यप के बता इमें कई थारो परमात्मा? प्रहलाद जी रे मुंडो निकळ गयो, हाँ इमें भी है। और ज्यों ही वा तलवार उठान प्रहलाद जी रे माथे मारण लागा और थंबो फाट्यो, काट, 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 जोर दो। और भगवान नरसिंह भगवान रा अवतार हेगो। बोले नरसिंह भगवान की। अबे महाराज नरसिंह भगवान, ओ विकराल रूप नरसिंह भगवान रो। अबे जान नरसिंह भगवान हिरण्यकश्यप ने पकड़ियो और ऊंचायो, ऊंचा परा और आपरी गोदी में पटकियो। हिरण्यकश्यप केवे, हंसे मन रे मायने कि थे मने नी मार सको। कांई कियो? थे मने नी मार सको, थे मने नी मार सको। भगवान बण्योड़ा हिरण्यकश्यप, नरसिंह भगवान बण्योड़ा भगवान। और के क्यों नी मार सकूं? हिरण्यकश्यप केवे, मने ब्रह्मा जी वरदान मिल्योड़ो है, तपस्या करी मैं, दिन में मरूं नी रात में मरूं। तो भगवान के देख, अबार दिन है कि रात है? अबार शाम री है, ना दिन है ना रात है। दूजी बात, मैं घर में मरूं नी बारे मरूं। तो देख, तू घर रे मायने है के बारे है? तू थळी माथे है। के तोई कई रियो, मैं मिनख मरूं ना कोई पशु मरूं, मने वरदान मिल्योड़ो है। के बता, मैं मिनख हूं के पशु हूं? मुंडो तो हो शेर रो और बाकी शरीर भगवान रो। के तोई मैं अस्त्र मरूं ने शस्त्र मरूं? कि ए देख, ए म्हारा नाखून है, ए कोई अस्त्र एक शस्त्र है? तो कह रियो, मैं तो 12 महीना में नी मरूं। कांई कियो? कि मने ठा है कि तू वरदान लियो, थारे वास्ते ओ 13वो महीनो बणायो है, अधिक मास, जिने आपां केवां नी पुरुषोत्तम मास, केवां नी, अधिक मास आवे नी, अधिक मास, पुरुषोत्तम मास, ओ 13वो महीनो मैं थारे वास्ते ही बणायो हूं। कि तोई थे मने नी मार सको। क्यों नी मार सको? तू तो पाप करिया है। अबे भगवान इने आपणी गोदी में लियो और क्रोध भगवान इनो पेट चीर दियो और आंतड़ियां माला बणा टेर ली। अबे भगवान ने इतो क्रोध आयो, भगवान ने क्रोध क्यों आयो? कि तू म्हारा भगत ने सतायो। भगवान के मने भले की कह दो, मने भले की कह दो, मने कोई गालियां बोलो तो मैं नाराज नी रहूं, लेकिन कोई म्हारा संतां ने, कोई म्हारा भगतां ने तकलीफ दी, तो वो तो म्हारो हेंगो मोटो दुश्मन है। क्योंकि मैं हूं भगतां रो दास, भगत म्हारा मुकुटमणि। और अबे हिरण्यकश्यप ने परमात्मा बठे विने समाप्त करियो और वा ज्योति परमात्मा में आन मिली। अबे महाराज नरसिंह भगवान रो गुस्सो तो रुके ही कोनी, क्रोध एड़ो जोरदार। देवता सगळा कियो, लक्ष्मी जी थे जावो एक बार। कई कियो, लक्ष्मी जी थे जावो, थाने देखते तो काई ठा गुस्सो ठंडो पड़ जाई, क्योंकि अच्छा अच्छा भायां रो गुस्सो ठंडो पड़ जावे घर में जाता ही। देवी ने देखते ही अच्छा अच्छा गुस्सो ठंडो पड़ जा। अब लक्ष्मी जी आया, जो हमें जान हाथ जोड़िया, के नरसिंह भगवान एक गुर्राट करी जोरूं, अरे दौड़िया, के तो म्हारा नारायण कोनी, डरगा। अबे किरी हिम्मत नी री नरसिंह भगवान हामी जावणा री। तो सगळा देवी देवता प्रहलाद जी ने कियो कि प्रहलाद जी थे जाओ। और जो प्रहलाद जी महाराज नरसिंह भगवान रे सामी आया और प्रहलाद जी ने देखता ही भगवान री आंखियां मूं आंसू आवणा शुरू होयगा। भगवान री आंखियां मूं आंसू आयगा और आपरी गोदी में लिया, आपरी गोदी में लिया। और जो गाय आपरा बछड़ा ने कीकर चाटे, गाय बछड़ा ने कीकर चाटे, जो भगवान प्रहलाद जी ने चाटण लागा और आपरे हृदय लगा लिया, हे प्रहलाद, मने माफ कर दे, थारे वास्ते मैं मोड़ो आयो, थने घणा कष्ट देखणा पड़िया, थने घणी तकलीफ देखणी पड़ी। और प्रहलाद जी महाराज कई मांगियो, हे पिताजी, हे परमात्मा, हे नारायण, हे परम पिता, हे म्हारा पिताजी घणा ही खोटा काम करिया है, बहुत अपराध करिया है, एना अपराध थे क्षमा कर दीजो और एने आपरो धाम दीजो, आपरी शरण में लीजो। भगवान आशीर्वाद दियो और हिरण्यकश्यप ने मोक्ष मिलियो, परम गति प्राप्त करी परमात्मा हाथों मरणा। प्रहलाद जी महाराज भगवान खूब प्रहलाद जी रो लाड करे, खूब आशीर्वाद देवे और प्रहलाद जी ने भी आपरो परम पद देवे। बोलिए भक्त और भगवान की। महाराज धीरे धीरे अब आगे कथा आवे गजेंद्र मोक्ष री। लोगां रे मायने दुख और कष्ट क्यों पड़े? तो सुखदेव जी महाराज के कि जिण टाइम रा लोग भगवान ने याद करना बंद कर दे नी, तो कष्ट पड़े। भगवान रो सुमिरण करनो, भगवान रो नाम लेवणो बंद कर दे, तो जीवन रे मायने कष्ट आवणा शुरू हो जावे। के दुख में सुमिरण सब करे, सुख में करे ना कोई, और जो सुख में सुमिरण करे, अरे कष्ट काहे को होय। देखो महाराज, जीवन रे मायने बड़ो उतार चढ़ाव आया करे। जीवन में बहुत उतार चढ़ाव आया करे। कदी सुख आवे, कदी दुख आवे। क्योंकि परिवर्तन ही प्रकृति का नियम है। सूरज उगे और शाम रा अस्त हो जावे। तो जीवन रे मायने सुख दुख धूप छांव आती रेवे, लेकिन हमेशा परिवार रे मायने आपां रे मायने हमेशा प्रेम बनान राखणो, क्योंकि जिंदगी थोड़ी मिली है, जिंदगी थोड़ी मिली है, लेकिन फिर भी लोग नहीं समझे चीज ने। युधिष्ठिर ने यक्ष पूछ्यो कि दुनिया रे मायने सब में बड़ो आश्चर्य कई है? यक्ष किने पूछ्यो? युधिष्ठिर ने कि दुनिया रे मायने सब में बड़ो आश्चर्य कई है? तो युधिष्ठिर जी महाराज जवाब दियो कि लोग जन्म रिया है न मर रिया है। लोग जन्म लेवे और मर जावे, और जिको जिंदा है नी, वेणे मन में कई है कि मरने वाला मरी, म्हां तो अमर रेवां, यूं री जिंदा रेवां। लेकिन ठा कोनी, नंबर सबरो आवेला, क्योंकि वो है मृत्यु लोक। जिको जन्मिया है, वेने तो मरणो ही पड़ेला। चाहे कितना ही डॉक्टर लगाए दीजो, चाहे कितना ही ताला लगाए दीजो, जिण दिन नंबर आवेला तो जाणो ही पड़ेला। तो जीवन अनमोल मिलियो है आपां ने। अरे जरा सोच समझ पग धरो रे जमी पर, मिनख जमारा में आया हो। ऊभा रह जाओ, नाच लो थोड़ा थोड़ा। ताली बजाओ। हो मिनख जमारो आयो है, थारो मानखो जमारो आयो है। हो, हो, हो। क्या बात है। अरे मानखो जमारो आयो है, थारो मिनख जमारो आयो है। जरा सोच समझ पग धरो रे जमी पर, मिनख जमारो आयो है। हाँ, आवाज नहीं करता रहो गाया रे वास्ते। हो, जीवता माँ बाप ने रोटी कोनी देवे, मरिया पछे लाडूड़ा दावे रे। जीवता माँ बाप ने रोटी कोनी देवे, मरिया पछे मिठाइयाँ बणावे रे। जरा सोच समझ पग धरो जमी पर, मानखो जमारो आयो है। हरि बोल। जय हो, जय हो। हो, अरे जीवता माँ बाप ने टको कोनी देवे, मरिया पछे सिक्का लुटावे रे। फिकर। अरे जीवता माँ बाप ने टको कोनी देवे, मरिया पछे रेजगी उछाले रे। जरा सोच समझ पग धरो जमी पर, मिनख जमारा में आया हो। हरि बोल। हो, जीवता माँ बाप रो मुंडो कोनी देखे, मरिया पछे फोटवा बणावे रे। हो, जीवता माँ बाप रो मुंडो कोनी देखे, मरिया पछे फोटवा लटकावे रे। जरा सोच समझ पग धरो जमी पर, मिनख जमारो आयो है। जरा सोच समझ पग धरो जमी पर, मिनख जमारो आयो है। ओ, जीवता माँ बाप री सेवा कोनी करे, मरिया पछे आंसूड़ा ढळकावे रे। जीवता माँ बाप ने, अरे जीवता माँ बाप री सेवा कोनी करे, मरिया पछे आंसूड़ा ढळकावे रे। जरा सोच समझ पग धरो जमी पर, मिनख जमारा में आयो है। अरे मिनख जमारा आयो है। देखो यूं नी, दोनों हाथ आपरा ऊंचा करो और ताली रे साथ रे मांयने सभी नाच थोड़ा। ओ जरा सोच समझ पग धरो रे जमी पर, मिनख जमारो आयो है, मिनख जमारो आयो है, मान को जमारो आयो है। बोले भक्त और भगवान की। हाँ सर, सूचना है, सूचना सुन लो पहले।